PMCH में डॉक्टर रहे तो बेड न रहे, बेड रहे तो डॉक्टर न रहे, आदमी छटपटा छटपटा मरित है। तो कभी नवादा में मर्डर हो जाए, तो कभी जहानाबाद में मर्डर हो जाए। तो तू कहलू कि हम सुशासन बाबू हियै, तो ई कौन सुशासन बाबू हूँ तू कि तोरा में अपराधे न रुकी, तो अपराध बढ़ल जा रहा है आ भ्रष्टाचारियन के तू मंत्रालय दैत हूँ। नीतीश जी, हम अपन बाप दादा से पूछबे के लेल तैयारिये में हली कि तू अपन लड़की पूर्वजवा से पूछ के फिर लालू जी साथे सट गेलहूँ, जेकरा तू कहलू कि बिहार के लूट के कर दे के बर्बाद, आ ओकरे साथे तू बिहार के करी हूँ आबाद। आ मगध में एगो पुराना कहावत है, तूहू जानो हो तू, कि दूध से मुंह जर जाए तो मठबो फूक के हमनी पिए ला शुरू कर दिए। तो नीतीश जी से तो हमनी दम जर गेली है। अब इनका वोट देवे से पहले तीर छाप जैसे ही ईवीएम पर देखई तो सोच के बटन दबावे पड़े है। कि जहानाबाद आतंकवादी के जिला है, जहानाबाद नक्सली के जिला है, तो हम तोरा से निवेदन करे कि जहानाबाद अब वीरों के जिला हो गई है, जहानाबाद राष्ट्रवादी जिला हो गई, कि हियाँ के सेना सबसे ज़्यादा शहीद होलै है। बड़ी अफसोस होबै कि ना अच्छा दिन अलै। आज माथा पर गैस सिलेंडर जब भराबे जाही तो 1200 रुपया लगा है, पॉकेट तो खाली हो जाए। तो मगध के तो शान है रहे ना, नवादा हो गए, जहानाबाद हो गए, औरंगाबाद हो गए, गया हो गए, ये सब तो ये तो मगध के शान है। अरे तू तो डुबाइए दिलहूँ पूरे बिहार के। आँख के इलाज करवाला अपने दिल्ली चल जाऊँ आ सबके आँख फोड़वा हॉस्पिटल में इलाज करवावा हूँ। पुरुषोत्तम जी अखिन पटना के मगध क्षेत्र के अखिन बहुत अच्छा अपन बात रखोखिन, राजनीतिक रूप में काफ़ी एक्टिव रहोखिन। एकरा इनका से जानबे कि लोकसभा चुनाव की कैसे देखोखिन, 2024 के जो चुनाव है कैसे देखोखिन, इस वगैरह कैसे समझोखिन। सबसे पहले तो तोरा हम धन्यवाद देवे हियै कि मगही भाषा में आज तोनी सब एगो शुरुआत कैलहू है। हमर सपना हलै कि हमर मगही भी आगे बढ़े, काहे कि मगध के नाम बहुत दिन से रहलै है। मगध जो है, मगध के पावन धरती पर ज्ञान जैसन बुद्ध के ज्ञान प्राप्त होलै हल। तो भाई मगध के तो नाम आगे बढ़े के चाहले, आ तू एकरा प्रयास कैलहू है तो तोरा तो पहले हम बधाई देबै। आ बात रहलै लोकसभा चुनाव के, तो भाई मगध में तो 7 गो सीट लोकसभा के होबे है। आ हमर जे मगध के दरकिनार करके है, जे मगध के हमर मगध के साथ इंसाफी केलकै है, ओकरा साथ हम इंसाफी करबै। हमरा मगध में ना कोई सरकारी मेडिकल कॉलेज मिललै, ना कोई पॉलिटेक्निकल कॉलेज मिललै, ना कोई डिग्री कोई कॉलेज मिललै बढ़िआँ। तऽ एकरा पर के ध्यान देतै? ना कोई रोजगार के व्यवस्था होलै, ना कहीं इंडस्ट्रीज खुललै, ना कहीं उद्योग धंधा के काम होलै, ना मगध के युवाओं के कहीं रोजगार मिललै। आ एगो गर्व होबै हमरा, हम तो जहानाबाद से आबै हियै तऽ हमरा तो आउ गर्व हो जा है कि सब जिलवा में रहलै आबाद वही है जहानाबाद। तो जहानाबाद के हमरा होबै तो जैसे हमरा गर्व हो जाए, ई चलते कि जहानाबाद 2 साल में गर्व भी होबै है और मतलब मन में दुखित भी होबै हियै। लेकिन गर्व ई बात के होबै है कि हमरा ही के जे वीर जवान हथिन, बॉर्डर पर रक्षा करे खातिर 2 साल में 22 जवान अपन ये हो गेलखिन है, शहीद हो गेलखिन हमर जहानाबाद से। तो जो जहानाबाद जिलवा के सब देश के अथी में नोट कर देलथिन है कि जहानाबाद आतंकवादी के जिला है, जहानाबाद नक्सली के जिला है, तो हम तोरा से निवेदन करे कि जहानाबाद अब वीरों के जिला हो गई है, जहानाबाद राष्ट्रवादी जिला हो गई, कि हियाँ के सेना सबसे ज़्यादा शहीद होलै है। तो एकरा पर जरी विचार करहु। आ तोरा की लग रहा है, लोकसभा चुनाव में की मुद्दा होना चाहिए बिहार के लिए और तोहर मगध क्षेत्र के जो सात गो जिला, ओकरा लिए की देखो, बिहार के 39 सांसद हम देश के सरकार बनावे ला देलियै हल। लेकिन अगर देखा ये भारत के सरकार के द्वारा तो बिहार के साथ ना इंसाफी होलै है। चाहे तू बात कर लहूँ चीनी मिल के, बात कर लूँ, मोदी जी एलथिन हल बिहार में, गरज के गेलथिन 14 में कि हम आए हैं, अच्छे दिन लेबै। बड़ी अफसोस होबै कि ना अच्छा दिन अलै। आज माथा पर गैस सिलेंडर जब भराबे जाही तऽ 1200 रुपैआ लगा है, पॉकेट तो खाली हो जाए। 700 तबरी हलै तऽ चिल्ला हलखिन। आ इनकर एगो नेत्री हलथिन स्मृति ईरानी, तऽ सड़क पर धरना दे हलथिन। आ एगो हमरे ही बिहार के सांसद हलथिन रविशंकर प्रसाद, ओहू खूब धरना दे के चिल्ला हलथिन। आ आज जब गैसवा के दाम बढ़ गेलै, पेट्रोलवा के दाम बढ़ गेलै, करुआ तेल के दाम बढ़ गेलै, तऽ ई सब ना बोलै हकिन। तो अच्छे दिन कह कह के बुरा दिन तो हमनी के ला देलखिन है। तो जी अबरी विचार कर हूँ का कि 40 गो सांसद देवे वाला हमनी बिहार ही है। केकरा पर विचार कइल जाए, केकरा पर? रोजगार पे विचार करमहूँ। विचार करमहूँ, बिहार पर विचार करमहूँ, बिहार में उद्योग धंधा पर विचार करमहूँ, तब न बिहार बढ़तै। खाली कह देला से न होतै। तुहे तो एगो सवाल है ना। आ हमरा तो सबसे पहले बिहार के निर्माता हलखिन श्री कृष्ण बाबू। तू बार बार बिहार में आबह हो, गृह मंत्री आबह हखिन, प्रधानमंत्री जी आबह हखिन, रक्षा मंत्री जी आबह हखिन, सब मंत्री जी आबह हखिन आ बिहार के इसी लॉलीपॉप धरा धरा के चल जा हथिन। तऽ भैया, बिहार के निर्माता हलथिन श्री कृष्ण बाबू जी, हमरे मगध से आबह हलथिन। उनका कैसहूँ एगो भारत रत्न के पुरस्कार दो। ई भीख ना मांगी थी, काहे कि उनकर करल गेल काम है जकरा से लोग आज देश विदेश में उनका जाना है। तो उनकर मान सम्मान रखे के खातिर एगो उनका भारत रत्न के पुरस्कारवा देहूँ। आ ना देहूँ तो मगध के जनता भी काहे कि विचार करैत है श्री कृष्ण बाबू पर। आ हमरे मगध से कुछ दिन पहले देखलहुँ कि एगो मांझी जी जैसन मुख्यमंत्री बन गेलखिन, तऽ मगध के तो शान हैये रहै ने। नवादा हो गेलै, जहानाबाद हो गेलै, औरंगाबाद हो गेलै। गया हो गेलै, ई सब तो ई तो मगध के शान है। एकरा पर विचार न करबहो तो फिर बहुत दिक्कत होतै। नीतीश जी जे दिल्ली गेलखिन सब विपक्ष पार्टी के अगर की लोगों को पैथिन सब। मर्द नीतीश जी तो डुबा देलथिन हमनी के बिहार के। नीतीश जी कहलखिन कौची, कहथिन कि गली बनैली, सड़क बनैली, नली बनैली। अरे गली नली से विकास ना होबै नीतीश जी। बिहार में शिक्षा के तू का कैल हो, स्वास्थ्य के का कैल हूँ, रोजगार खातिर का कैल हूँ। आज देखो कि तू नियम पर नियम लगाबे हूँ। बेचारा शिक्षक से बीएड करके डीएड करके आय आप कहूँ कि बीपीएससी के तर्ज पर परीक्षा लेबै तऽ एसडीओ और डीएम कैसे बनती नीतीश जी? अरे तू तो डुबाइए देलहु पूरे बिहार के। आँख के इलाज करबै ला अपने दिल्ली चल जाहूँ आ सबके आँख फोड़वा हॉस्पिटल में इलाज करबाबऽ हूँ। पीएमसीएच में डॉक्टर रहे तऽ बेड न रहे, बेड रहे तऽ डॉक्टर न रहे, आदमी छटपटा छटपटा मरित है। एकरा पर का विचार केलहूँ? तोर सात निश्चय योजना एली नल जल वाला, तऽ सगरो जाके देख लहूँ घूम घूम के, सगरो भ्रष्टाचारे होलै। एगो राशन कार्डवो बनाबे लागी 1000 के मांग होबे है। थानवा में केस कराबे जाए से पहले पॉकेटवा में दरोगा के 1000 रुपया देवे पड़े है। आ दिने दिने चारों पार्टी देखू कि खबर चले तो हनिए कि न्यूजवा से हमरा पता चले कि कभी हाजीपुर में मर्डर हो जाए, तो कभी छपरा में नरसंहार हो जाए, तो कभी सिंधुआरी में नरसंहार हो जाए, तो कभी नवादा में मर्डर हो जाए, तो कभी जहानाबाद में मर्डर हो जाए। तो तू कहलू कि हम सुशासन बाबू हियै, तो ई कौन सुशासन बाबू हूँ तू कि तोरा में अपराधे न रुकी? तो अपराध बढ़ल जा रहलै है आ भ्रष्टाचारियन के तू मंत्रालय दैत हूँ आ चोर लुटेका जकरा कह हलहूँ। तू कह हलहूँ कि अपन बाप दादा से पूछ ली है कि 2005 से पहले बिहार में का होबऽ हलै। नीतीश जी, हम अपन बाप दादा से पूछबे के लेल तैयारिये में हली कि तू अपन लड़की पूर्वजवा से पूछ के फिर लालू जी साथे सट गेलहूँ, जेकरा तू कहलू कि बिहार के लूट के कर दे कि बर्बाद, आ ओकरे साथे तू बिहार के करी हूँ आबाद। तो ऐसे नहीं चलते बिहार। बोला हूँ जगह पर कम से कम अडिग रहूँ, कि जनता के तोरा पर से विश्वास उठ गेलै है। आ मगध में एगो पुराना कहावत है, तूहू जानो हो तू, कि दूध से मुँह जर जाए तो मठबो फूक के हमनी पिए ला शुरू कर दिए। तो नीतीश जी से तो हमनी दम जर गेली है। अब इनका वोट देवे से पहले तीर छाप जैसे ही भी अम्मा पर देखई तो सोच के बटन दबावे पड़े है कि दबाइए कि ना दबाइए। एक तरफ कुआं है तो एक तरफ खाई। आ बिहार के मगध के जनता करने जा है, वही अबरी हमनी देखबै आ चर्चा करबै मगध पे अबरी हमनी। तो वही हलखिन पुरुषोत्तम जी। बातचीत कैसन लगो? सब कुछ पर चर्चा केलखिन, लोकसभा चुनाव पर चलखिन, मगध क्षेत्र के 7 गो जिला ओकर की समस्या ओकरो पर बात रखलखिन। अब बातचीत कैसन लगलो कमेंट करके बताओ, वीडियो के शेयर करो, लाइक करो। इसी तरह से और खबर देखे के लिए बनल रहो मगही आवाज के साथ। हम सन्नू, धन्यवाद।